मतलब बहुत टाइम बाद रिटर्न होथे, जी, तो बहुत अच्छा मूवी है। जी, जी। ट्रेलर देख के तो वैसे ही हमन बहुत बेताब हन, बस 8 तारीख के इंतजार। आ गए सब नेक्स्ट लोकेशन में और सर भी आ चुके हैं कपड़ा वगैरह चेंज करके। सर, फिर रिपीट ले लीजिए। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी मैं मौजूद हूँ अनुज शर्मा सर जी के, हमर सीजी मूवी स्टार सर जी के घर में मौजूद हूँ। और अभी एक नया मूवी अवइया हवे, मार डारे मया में रे, तो ओकर लिए बहुत सारा पब्लिक यहाँ रील्स शूट करे बर आए हुए हवे इंस्टाग्राम के लिए। जैसे कि आप मन देख सकते हो, मैं आप मन ला दिखाए के कोशिश करता हूँ। ये साइड भाई मन भी आए हवे, मैडम मन भी आए हवे, सब आए हुए हवे रील्स वगैरह शूट करे बर। और कुछ कुछ मन स्टूडियो में भी मौजूद हवे अंदर में। तो हम मन इकर मन से भी गोठ बात करथन, देखथन कि एक्सपीरियंस कैसे हे इकर मन के सर मन के साथ रील्स वगैरह बना के। तो मैडम, आपके नाम? मीना साहू। और आप यहाँ कितने टाइम से आओ? बहुत टाइम हो गया है। और रील्स वगैरह बनाए बर आओ ना मैं? नहीं, बेटा के साथ आए थे। अच्छा, बेटा के साथ आए हो। गोलू के साथ। अच्छा। गोलू साहू के साथ। अच्छा, तो भाई रील्स वगैरह बनाते? हाँ। तो सर जी के साथ रील्स बनाए बर आए हैं? हाँ। हाँ। तो यहाँ कोई भी आ सकथे, जिकर अच्छा अच्छा फॉलोअर्स हे, ओमन सब यहाँ आथे। और साथ में एक भाई और भी मौजूद हावे। भाई, आपके नाम? दादू साहू। आपके नाम? किरण साहू। और आप मन रील्स बनाए बर आओ? हाँ भाई। तो सर मन के साथ और रील्स बना चुके हो कि? नहीं भाई, पहली बार। पहली बार आओ। ठीक। तो आप मन ला जगह पता कैसे चलिस? हमन ढूंढते हुए आए। ढूंढते हुए आए हो, हाँ। ठीक है। तो अभी सर जी से मिल चुके हो आप मन हा? नहीं मिले। नहीं मिले। अभी आए। तो संगवारी हो, अंदर में कुछ कुछ और हवे, मैं जाता हूँ अभी उकर मन से आप मन ला गोठ बात करके दिखाता हूँ। अभी उकर मन के तैयारी चलत हवे, सर अभी थोड़ा सा कुछ काम में बिजी हवे, तो कुछ देर में सर आ जाही, तब तक हमन उकर मन से बात करथन। चलो। तो संगवारी हो, हमन अभी स्टूडियो के अंदर पहुंच चुके हवन और इस प्रकार से हवे यहाँ के स्टूडियो, आप मन देख सकथो। और ए साइड चलत हवे आगे मा रील्स के तैयारी। तो सर मन हा अभी आए नहीं है, तब तक हमन इकर मन से बात करथन। मैडम, आपके नाम? शिखा साहू। तो आप सर के साथ रील्स बनाए बर आहो? हाँ। पहली बार आहो? हाँ, पहली बार। पहली बार। और कैसे लगत कि आप मन यहाँ पहुँचे हो तो? अच्छा लगत हे यार, पहली बार आए ना एकरे बाद। तो मिल चुके हो सर से आप? हाँ, हाँ, मिल गए। मोर एक रील हो भी गए, एक हो इधर गए। दूसरा तैयारी चलत हे। अच्छा, और सर आप मन हा? सर, मोला भी अच्छा लगत हे, मस्त लगिस सर से मिले हो तो। जी, जी। और मैम, आप मन हा? हमन ला भी बहुत अच्छा लगिस हे। खुशी होइस हे भाई, पहली बार सर से मिले के मौका मिलिस हे। जी, जी। और बहुत ही मतलब सर एकदम बहुत अच्छा नेचर के, जो हमन ला हर कोई ला बुला के रील बनाथे, हम छोटे स्टार मन ला मौका दे, मतलब छोटे कलाकार मन ला मौका देथे। बिल्कुल सही बात है। आप मन के नाम? अच्छा, महेश साहू। आपके नाम? गीता साहू। तो आप मन ये बताहू कि आप मन ला सीजी मूवी लगथे कैसे? बहुत अच्छा लगथे सीजी मूवी, सबसे अच्छा। हमन तो सीजी मूवी देखथन, मैं तो बॉलीवुड मूवी देखबे नहीं करूँ। जी, तो अभी जो मूवी अवइया हे, एकर बारे में आप मन का कहना चाहत हो? अब ओकर बारे में का सबसे बड़ी तो ये कि सर के मूवी आथे, मतलब बहुत टाइम बाद रिटर्न होथे, जी, तो बहुत अच्छा मूवी है। जी, जी। ट्रेलर देख के तो वैसे ही हमन बहुत बेताब हन, बस 8 तारीख के इंतजार है। जी, जी, बिल्कुल। तो आप मन के सबके स्वागत है स्टूडियो में, बिल्कुल जहू, जहाँ टाकीज में, श्याम टाकीज में लगइया हवे। तो दर्शक हो, जौन भी अभी वीडियो देखत हवो, आप मन से भी निवेदन है कि बिल्कुल आओ, छत्तीसगढ़ी मूवी देखो। सर जी के बहुत जबरदस्त धमाकेदार मूवी आने वाला है और ट्रेलर भैया मन देख चुके हैं, बतावत है ना भैया? बहुत जबरदस्त ट्रेलर है। और गाना वगैरह भी आए हुए। हाँ, गाना तो ब्लॉकबस्टर पूरा गाना बहुत ज्यादा चला है। तो वही गाना के अभी शूटिंग यहाँ चलत हवे रील्स के लिए। तो अभी सर जी अवइया है, फिर सर जी से भी मैं आप मन ला जरूर मिलत हूँ। सर जी मन यहाँ पहुँच चुके हवे। जी, इनका नाम। कैसा है रायपुर में, कैसा लग रहा है पिक्चर को, क्या लग रहा है? सही से बताओ तुम लोग। तुम लोग भी रायपुर में जी, बिल्कुल। ट्रेलर अच्छा है, ट्रेलर में ही पता चल रहा है पिक्चर बहुत अच्छा है। गाना तो बहुत अच्छा है। ऐसा है क्या? बहुत जबरदस्त टाइप का, मतलब देख के, मतलब 8 तारीख का इंतजार है सर, कब मूवी लगे थिएटर में और कब हम देखने। सब लोगों को ऐसा लग रहा है? हाँ, बहुत अच्छा। पिक्चर अच्छा तो है, इसमें कोई डाउट नहीं है। पिक्चर अच्छा, म्यूजिक, म्यूजिक बहुत अच्छा है गाना में, तो पिक्चर का। इसको मतलब कल से धीरे धीरे, धीरे धीरे करते करते फिर सेट कर दिए इसको, है ना? आउटर हो गया। हाँ। एक काम कर, इन लोगों को यहाँ से पकड़, इधर से पकड़। ऐसे? हाँ। ऐसे लेके, ऐसे करके। हाँ, ऐसे लाना, ठीक? इससे पकड़ के लेके, इसको यहाँ पकड़, ये ऐसा लेके। हाँ, ये ऐसा। इसको सोलो पकड़ के ला, ऐसा ये ला, इसको घुमा, ये आया, ये ऐसा पकड़, ठीक सर? चल भाई, नो? 3, 2, 1। ठीक है। मस्त है। क्योंकि मेरा पर्स में, इसको ले लेना, ऐसा बोलूंगा, चल दूंगा, फिर वो लेगा, अपना हिसाब करेगा, लेके आ जाता है। ऐसा? चल। ठीक। 3, 2, 1। ठीक है, चलो, अभी कहाँ बनाएंगे? लॉन पे आ जाएंगे। क्लब हाउस, क्लब हाउस रहते गार्डन में धूप है। तो तो ये पास रील शूट करे बर आ गए सब नेक्स्ट लोकेशन में, और सर भी आ चुके हवे कपड़ा वगैरह चेंज करके। और ये देख सकते हो, ये पास शूटिंग चालू हो गया। ये ले लेना। 3, 2, 1। आ जाओ। एक लाइन और, इधर घूम जाओ। आराम से। तो संगवारी हो, आप मन के बहुत सारा डिमांड आत रहिस कि सर जी के घर के व्लॉग दिखाओ, सर जी से मिलाओ। तो सब्र करो थोड़ा सा, वो भी समय बहुत ही जल्दी आही। अभी सर थोड़ा सा बिजी हावे, तो मैं धीरे धीरे करके वीडियो लेके आवत हूँ आप मन के लिए। तो व्लॉग वीडियो भी और सर से मुलाकात भी बहुत जल्दी कराहूँ। सब बहुत सारा पब्लिक आए भी रहिस हे रील्स वगैरह शूट करे बर, सबसे मिले हों बहुत अच्छा लगिस, सर जी से भी मिले हों बहुत अच्छा लगिस। तो आज की वीडियो बस यहीं तक। कैसे लगिस आज की वीडियो, कमेंट सेक्शन में कमेंट करके बताहू। और अगर चैनल में नया हो तो वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लूहू और बेल आइकन ला प्रेस कर लूहू, ताकि कोनो भी वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहले पहुंची आप मन तक। और वीडियो ला हो सके तो शेयर करे के भी कोशिश करहू। मैं मिलता हूँ आप मन से अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।